जा देवरिया। बाहर रिजल्ट निकल गई? हाँ निकाल गई। का भइल? का होई? फेर फेल हो गई नी। अब देखे तारू फेल हो गई और फोफिया खाता। तो का कर यहाँ फेल हो गई तो खैला पिला मारी का पूछला तो बता देनी। हाँ को बड़े हमार लठिया पढ़े जानी कोचिंग हमारा पीछे पीछे जाला, पढ़े जानी ट्यूशन हमारा टेंशन दे जाला, हमके बड़ी तंग करेला सखी बरैया वाला, हमके बड़ी तंग करेला सखी चौरसिया वाला, सखी बरैया वाला कहेला कि सोना डार्लिंग नंबर दे जाला, कहेला कि सोना डार्लिंग नंबर दे जाला, हमके बड़ी तंग करेला सखी चौरसिया वाला, हमके बड़ी तंग करेला सखी बरैया वाला, सखी बरैया वाला। बार बार फेल होला तब तोरा शर्म न आवेला। अब तोर पढ़ाई लिखाई छोड़ा के तोरा से खेते जुतवाई। जब कह रहे कि खेत में काम नहीं करेंगे तो नहीं करेंगे। अच्छा ले भाजी देखिए हमको घर में ले जाके खूब मारिए ना, लेकिन के सामने मत मारिए। अरे करिए के देखे के चक्कर में तब फेल हो जाने रे। हम कह रहे कि महिलाओं के सामने मत मारिए, हमारा भी प्रतिष्ठा है। अरे बाहर है तोर प्रतिष्ठा। कह रहे हैं ना डर लगेला ओकरा से उ बाटे हाथा काठा रे, चश्मा लगा के आँख में उ लेके घूमे खाटा रे, लेके घूमे खाटा रे। डर लगेला ओकरा से उ बाटे हाथा काठा रे, चश्मा लगा के आँख में उ लेके घूमे खाटा रे, लागता कि खा जाई ऐसे उ घुरियाता, लागता कि खा जाई ऐसे उ घुरियाता, हमके बड़ी तंग करेला सखी बरैया वाला, हमके बड़ी तंग करेला सखी बरैया वाला। ए बाबू ले जाना, ले चला ना। ठीक है। तू हमसे इतना बेरुखी काहे कर रहा बाड़ू? तू हमार जिंदगी के पीछे काहे पड़ल बाड़ा? कहेला कि जोड़ला सुनो हमारा से नाता, हो जाई सगरो हाला हमके ऐसन बुझाता, सखी आई बारी रे। कहेला कि जोड़ला सुनो हमारा से नाता, हो जाई सगरो हाला हमके ऐसन बुझाता, सोना जितेंद्र लकी बिरजिस मीठा पान खाला, सोना जितेंद्र लकी दुर्गेश मीठा पान खाला, हमके बड़ी तंग करेला सखी बरैया वाला,